अब आओ बहन बैठा। आ का बैठी हो जाती रोटी बनावे। आ तू हरियो हरिया डलिया जिंदगी भर छूटल ना बहन। एगो हमारे बेटी है सा दादा खटिया पर से हम गोड़ ना उतारिला तो खाना मिल जाला। आ तू हरिये बस का बहनी चूड़िया हरिया पर हमारे बस का ना हो। हाँ तो आज ले का कइल घसिए भूसा न करत बाड़ू वास्ता कले या कुछ बनाउलू आ। हमार तो एगो लड़का इंजीनियर हो गल एगो बेटी मास्टर हो गल एगो लड़की कोचिंग जाती है तो हम उन्ने के चुड़िया हड़िया के जोत ना हमर बनी। अरे बाप रे बाप नहीं तो हमारे तो एकदम ना पढ़े लिखे न स हमारे योग जाना स कोचिंग आ तो टम फराउ दिन पड़त बा हमार लड़का 24 घंटा तैयारी करना 4 लाख 5 लाख का जो बेतन तन के मिल जाला। अरे ई का की बेटीवन से हार गए लियो बेटा मन से तो बात बतियावत खाना पानी खोजे तो पैसा ना मने मिली। पढ़े वाला लिखे वाला चूड़िया हड़िया को के ना खाली ना चल गई स्कूल कोचिंग हो गल बाकी चुड़िया हड़िया का के पड़ पाई। कंपटीशन हो गल तो हमारे बेटीवा तो बना लिए सब खा लिए सब गोबर पानी घास भूसा को लिए तो फिर जाएंगे आज ले स्कूल। को परीक्षा निकलनी तो लइकिया हमर लइकिया तो एगो इंजीनियर लइका बन गेल एगो लइकी अरे हम प्रवेश परीक्षा हमारियो लइकिया निकल लियो आ इंटर को इंटर का तो प्रवेश परीक्षा आज ये ऐसे कुछ पढ़ाई ना पढ़े पढ़ले और तू हरिया नहीं रह के ना पढ़ी हमारियो लइकिया पढ़ ले आई सब बतिया दे। हम पैसा खातिर ना आज तक तुरंत लइका फोन कर भेज दे पैसा जेतनी जरूरत रहला हमके बच्चू लिया अड़िया कइला तो पैसा के ना तब से करायला तो अभी करा बहनी तोरे बस का